ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेत्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1140 दँ तृतीया तिथि, 2078 साल असोज 8 गते शुक्रबार, अथे 2021 साल सेप्टेम्बर 24 तारिखया दिं खः। लिपांगु 24घौ दुने म्हिगः बिहिबाः देय् न्यंक 1230 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं पीसीआर व एन्टिजेन परीक्षण यानाः 15,243 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1239 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24घौ दुने 1324 म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा कोरोना संक्रमणं 13 म्ह सीगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं संघीय संसदया निगुलिं सदनपाखें पारित जूगु विनियोजन विधेयक अर्थात् आर्थिक वर्ष 2078/79 या बजेट परिमाणीकरण यानादीगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं निगुलिं सदनपाखें पारित जूगु विनियोजन विधेयक 2078 संविधानया धारा 113 या उपधारा 2 अनुसार प्रमाणीकरण यानादीगु राष्ट्रपति कार्यालयया प्रवक्ता जगन्नाथ पन्तं विज्ञप्ति मार्फत जानकारी बियादीगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां वैशाख तक दक्वसियात कोरोना विरुद्धया खोप बीगु सरकारया योजना दुगु धयादीगु दु। म्हिगः बिहिबाः हेम सुनिल जोखिमपूर्ण टेलिभिजन पत्रकारिता पुरस्कार वितरण समारोहलय् प्रधानमन्त्री देउवां थथे धयादीगु खः। सत्ता साझेदार दल नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं न्यागू दलीय सत्ता गठबन्धन तछ्यायेगु अनेक षड्यन्त्र जुयाच्वंगु धयादीगु दु। म्हिगः बिहिबाः काभ्रेया पाँचखालया ग्वसाः ग्वःगु वाइसिएलया भेलायात सम्बोधन यानादिसें नायः प्रचण्डं बुधबारया सत्ता गठबन्धनया बैठकय् नं थुगु विषयलय् समीक्षा जूगु धयादिल। वय्कलं न्ह्याथें ज्याःगु मूल्य चुके यानाः वा त्याग याना जूसां नं गठबन्धनयात कमजोर जुइके मबीगु प्रतिबद्धता नं यानादीगु दु। नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहालं प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमालेया अध्यक्ष केपी ओली समान्ति हिन्दुवादीवादी जूगु द्वपं बियादीगु दु। ओली प्रविधियात बारे थःम्हं तत्कालीन नेकपाया राजनैतिक प्रतिवेदन न्ह्यब्वया हःगु धासें धयादिल। ओली प्रवृत्ति बिचाःया ल्याखं कम्युनिस्ट मखु, मार्क्सवादी मखु, थ्व सामन्ती हिन्दू अतिवादी खः। पशुपति जलहरी छाःगु ला न्यनादिल जुइ। जिगु निर्वाचन क्षेत्रय् राम सीता हनुमान द्यः थापना याःगु दु। कम्युनिस्टं थथे च्वयागु ज्या याइ ला? प्रदेश नम्बर 2 या मुख्यमन्त्री लालबाबु राउतं संघीय सरकार केन्द्रया इकाइ मखुसें थः हे सार्वभौम सत्ता जूगु खँ धयादीगु दु। गण्डकी प्रदेशया मुख्यमन्त्री कृष्णचन्द्र नेपालीया ब्वनाय् पोखरा भ्रमणय् झायादीम्ह राउतं म्हिगः उगु खँ धयादीगु खः। मुख्यमन्त्री नेपालीं संघीयता बल्लात धाःसा राष्ट्रियता खतराय् लाइगु मखुसें संघीयता बमलात धाःसा राष्ट्रियता खतराय् लाइगु दाबी नं यानादिल। थुकुदँया मदन पुरस्कार भगिराज इनामया लिम्बुवानया ऐतिहासिक दस्तावेज संग्रहयात प्रदान याःगु दु। मदन पुरस्कार गुथिया म्हिगः बिहिबाः च्वंगु बैठकं इनामयात मदन पुरस्कार बीगु निर्णय याःगु खः। अथे जगदम्बा श्री नृत्य क्षेत्रय् सक्रिय भैरव बहादुर थापायात नं प्रदान याःगु गुथिया नायः कुण्ड दीक्षितं जानकारी बियादिल। नेपाल राष्ट्र बैंकं न्हूगु नोट दुरुपयोग याःपिन्त कारवाही यायेगु ख्याच्वः ब्यूगु दु। नोट झीगु सम्पत्ति व सभ्यता नाप जूगु धासें राष्ट्र बैंकं हिफाजत मयाःसा प्रयोगकर्तायात कारवाही यायेगु ख्याच्वः नं ब्यूगु खः। दँय्दसंमोहनीया झ्वलय् राष्ट्र बैंकं न्हूगु नोट पिकाइगु व सर्वसाधारणयात वितरण यायेगु याना वयाच्वंगु दु। थौं श्रीकुमारी रथयात्रा न्हानिच्याया खः। थौं मिसापिन्सं जक कुमारीया रथ सालाः याः न्याकी। मिसापिन्सं जक रथ सालेगुया निंतिं थौं आवश्यक तयारी लिसें नियम समेत दय्कूगु दु। थौं कुमारी रथ सालय् क्वचाय्काः राष्ट्र प्रमुखपाखें कुमारीया ल्हातिं सिन्हःतिगु परम्परा दु। थौं हे बहनी यःसिं नं क्वथली। यःसिं क्वथलेवं थुगु दँया यँया नखः क्वचाइ। येँ महानगरपालिकां स्वास्थ्य मापदण्ड पूरा याःगु स्कुलतय्त असोज 10 गते आइतबारनिसें चाय्के बीत तयारी याःगु दु। महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यया अध्यक्षताय् म्हिगः बहनी च्वंगु बैठकं थथे निर्णय याःगु खः। मेयर शाक्यया कथं 27गू बुँदाया मापदण्डसहित कक्षा सञ्चालन यायेत तयारी जूगु दु। नखःचखः न्ह्यःने वसेंलि नागरिकयात सचेत जुइत प्रहरीं सतर्क याःगु दु। नखःचखः लक्षित सचेतना पर्चा जारी यासें प्रहरीं थ्व इलय् खुइगु, डकैती, लुटपाट थेंज्याःगु आपराधिक ज्याखँ जुइ फुगुलिं सचेत जुइत इनाप याःगु दु। महानगरीय प्रहरी परिसरं येँनं सचेतनाया पर्चा जारी यानाः छेँ थुवाःतय्त वालं च्वनीपिनिगु विस्तृत जानकारी कायेत धाःगु दु। सञ्चारकर्मी रूपा सुनारयात जाति छुवाछुत व विभेद याःगु द्वपं फयाच्वंम्ह छेँ थुवा सरस्वती प्रधानयात जिल्ला अदालत येँनं 1,15,000 तका धरोहर पुलेत आदेश ब्यूगु दु। जिल्ला अदालत येँया न्यायाधीश नारायण प्रसाद सुवेदीया इजलासं बुधबार प्रधानयात धरोहर पुलेत आदेश ब्यूगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।